सुकमा जिले में नक्सली मन के घटना के बाद मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पुलिस अधिकारी मन के काली उच्च स्तरीय बैठक ले रहिन हे। एमा नक्सल मोर्चा के अभियान के बारे में समीक्षा करे गिस। बैठक में मुख्यमंत्री ह किहिन कि पिछला सरकार ह नक्सलवाद के खिलाफ कोई गंभीर लड़ाई नइ लड़त रहिस हे। इही पाय के अब नक्सली संगठन मन ये सरकार में दबाव बनाए बर वारदात ला अंजाम देवत हें, लेकिन भाजपा सरकार नक्सली समस्या ला हल करे बर स्थायी रूप से संकल्पित हे अउ ये समस्या के जल्दी ही स्थायी समाधान कराए जाही। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि नक्सलवादी मन पुलिस जवान मन ला निशाना बना के जउन भी घटना ला अंजाम देवत हें, अब ओकर अंतिम समय नजदीक आ गे हे, काबर कि नक्सली मन के खिलाफ अभियान ला तेज करे जाही। एमा केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन के नवा शिविर, नवा मोर्चा के तैनाती भी खास तौर से करे जाही। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि माओवाद के समस्या से छत्तीसगढ़ ला मुक्त कराए के बाद ही ओ क्षेत्र में विकास के काम ला तेज गति से लागू करे जा सकत हे। हालांकि अभी विकास योजना ला भी पूरा करे जाही। सड़क, पानी, बिजली, स्वास्थ्य, शिक्षा जैसे बुनियादी सुविधा भी बस्तर क्षेत्र में उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।